में पुज्जी आं ते उद्धर कोई सिटी चौक जे मिगी कोई मिलेआ नेईं। फिर जेल्लै फोन कीता जेई, आखदे, "अस ना पुरानी मंडी कोलू शुरू करी लैगे।" एह् तार कोल पेई ऐ थल्ले, अस दिक्खो। एह् तार कोल पेई जरूर ऐ, पर नेईं दे बराबर। एह् नुकसान होंदा ऐ, फायदा निं ऐ। एह्दा बी नुकसान ऐ। बहुत ज्यादा नुकसान ऐ। एह् थुआढ़ा नुकसान एह् ऐ कि एह् दुकान नीवीं, तार कोल उप्पर। अस सुंदर दे दुकान पर जाना, पौड़ी चढ़ी चढ़ना, ते होर पौड़ी उतरी चढ़ना। इस दुकानदार ने खुदाई कीती कि चलो पानी बाहर जाए, हून ते नाली ओवरफ्लो निं, सारी अंदर जानी ऐ। नहीं, वो तो गल्ल मैं समझी गेआ। विदाउट एनी इंफॉर्मेशन कंसर्न दुकानदार के किसी ने नहीं बताया कि आज रात को यहाँ पे काम होगा। रात को 11 बजे कौन सा काम होता है? चोरों की तरह आए, इनॉग्रेशन की और चले गए। हमारे लिए समस्या का और लेवल और हाई हो गया, जो हमारे अंदर पानी पहले रातों रात एह् लुक्क पेई, असें कुसै ने नेईं पुच्छेआ। अच्छा। और कुसै ने एह् नेईं आखेआ कि थुआढ़े ते लुक्क पौनी ऐ, नेईं पौनी, टाइम लेआ, नेईं लेआ, दस्सेआ। रातीं 12, 11, 12 बजे आए, कुछ नेतागण बी जम्मू दे हे, जि'नें हार पुआए, क्लैपिंग करवाई, ताड़ियां मरवाइयां। ते पुरानी मंडी में दिक्खेआ, उत्थै उद्घाटन शुद्घाटन होई गेदा और मी कोई पता नहीं। और जेई जेह्के साढ़े डिपार्टमेंट कन्नै होई ऐ, पार्टी आह्लें कोलूं जेह्का उद्घाटन करवाया। मेरी सड़कां टुट्टी दियां ही नहीं हैन, बिच कोई खड्डा होई बी गेदा होग बारिश कन्नै, पर उसदे उत्ते में पतली लेयर चाहिदी ऐ। पर में, और मेरे आंदे तकर जेह्की ऐ ब्लैक टापिंग होई चुकी दी ही। और पार्टी आह्ले आनियै, मी समझ नहीं आंदी ऐ कि अगर पार्टी आह्लें गै सारा कम्म करवाना ऐ, फिर कारपोरेशन दी इलैक्शन करवाने दी जरूरत नहीं। हर जगह जेह्का ऐ, में आखा नी इंडिपेंडेंट। पार्टी आह्ले मतलब बीजेपी? नमस्कार दोस्तों, मैं हूं दीपक सिंह, दैनिक सवेरा समाचार से। एक कहावत है, बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना। और ये कहावत कहाँ फिट हो रही है, ये हम आपको कुछ तस्वीरें दिखाएंगे। ये आप तस्वीरें देखेंगे, इसमें युद्धवीर सेठी और वार्ड नंबर 10 के जो कॉरपोरेटर है अनिल मासूम जी और कुछ डिपार्टमेंट के लोग हैं शायद, इन लोगों ने रात को तारकोल डलवाई है पुरानी मंडी में, वार्ड नंबर 10 और 11। यहाँ मैं इस वक्त खड़ा हूँ, ये पुरानी मंडी है। ये इस तरफ मेरे अगर कैमरा पर्सन आपको थोड़ा सा शॉट दिखाएं तो ये है वार्ड नंबर 11 और इसके दूसरी तरफ जो वार्ड है वो है वार्ड नंबर 10। यहाँ पर रात को 11-12 बजे के करीब युद्धवीर सेठी, अनिल मासूम जी आते हैं, डिपार्टमेंट के कुछ लोग आते हैं और आकर यहाँ पर तारकोल डलवाते हैं, लेकिन दुकानदारों से कोई कंसल्ट नहीं किया जाता। वार्ड नंबर 11 की जो कॉरपोरेटर हैं उनसे कंसल्ट नहीं किया जाता, क्योंकि काम शायद उन्होंने ही करवाया था। तो इसलिए हम कह रहे हैं कि बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना, उसकी वजह से दुकानदार काफ़ी परेशान हो गए हैं। ये आपको एक तस्वीर दिखाना चाहूँगा, ये तस्वीर देखें, यहाँ से ये तारकोल की वजह से ये दुकान नीचे रह गई है और सड़क जो है वो ऊपर आ गई है। और अब अगर बारिश आए तो पानी डायरेक्ट इनके सीधा अंदर जाएगा। लेकिन यहाँ के दुकानदार क्या कहते हैं, जान लेते हैं। दसंदर मायरा जी, इस बाजार एसोसिएशन दा चेयरमैन। गल्ल ऐ कि इस बाजार च बड़ी परेशानी ऐ। केह् परेशानी ऐ? हर चीज दी परेशानी। एह् तार कोल पेई ऐ थल्ले, अस दिक्खो। एह् तार कोल पेई जरूर ऐ, पर नेईं दे बराबर। एह् नुकसान होंदा ऐ, फायदा निं ऐ। एह्दा बी नुकसान ऐ। बहुत ज्यादा नुकसान ऐ। एह् थुआढ़ा नुकसान एह् ऐ कि एह् दुकान नीवीं, तार कोल उप्पर। अस सुंदर दे दुकान पर जाना, पौड़ी चढ़ी चढ़ना, ते होर पौड़ी उतरी चढ़ना। अच्छा। तुस इक अद्धा घैंटा पैह्लें आंदा ना, इस दुकान दा एह् मालक ऐ भाई साहब, इस दुकान दा कस्टमर ऐ, चीजां लेइयां 150 रपेऽ दियां, ओह् कुड़ी लगी जान ते उसी ठेडा लग्गेआ। में कुदरती जा दा ते उस कुड़ी फड़ेआ, में कुड़ी एह्दे दंद भज्जी जाना ऐ। इक मिनट, एह् खप्पा? एह् पूरा जी दिक्खो ना, एह् चीज, एह् किन्नी ऐ? एह् 9 इंच कोला उप्पर ऐ। अच्छा। 9 इंच, सड़क 9 इंच उच्ची ऐ ते दुकान 9 इंच उच्ची। ओह्दा नंबर 1 नाली ऐ इत्थै, जेह्दी सफाई होंदी निं ऐ। साढ़े 11 नंबर दी कारपोरेटर ऐ नीता शर्मा, उसी अस रिक्वैस्ट करने आं। एह् हाली ओह्दा उस एरिया दा कम्म निं हैगा, वार्ड नंबर 10 दा कम्म ऐ, अस उसी बुलाने आं। ओह् बेचारी सानूं म्हीने बाद जां 10 दिनें बाद, 20 दिनें दुकानदार कोल जंदे, नाली कढोंदी ऐ। हून ते साढ़ा ऐसा कम्म ऐ, जिसलै नाली ओवरफ्लो होनी ऐ, इस दुकानदार ने खुदाई कीती कि चलो पानी बाहर जाए, ओह्दे नाली ओवरफ्लो निं, सारी अंदर जानी ऐ। नेईं, ओह् ते गल्ल में समझी गेआ, लेकिन एह् तारकोल जिसलै पाया, थुआढ़े कोला नेईं पुच्छेआ गेआ? तारकोल गल्ल बी कीती जी। कु'न्नै नेईं गल्ल कीती? कोई कुसै ने निं, कोई अफसर ने गल्ल निं कीती। अज्ज तो 3 साल पैह्लें पेई ही ते मी मैसेज आया हा कि चेयरमैन साहब, अपने विचार च रिक्वैस्ट ऐ थुआढ़ी। में जी रिक्वैस्ट, तुस हुक्म करो। अफसर लोक, तुस सानूं हुक्म करी सकदे ओ। एह् जेह्ड़ी कार पार्किंग होंदी, होंदी कार पार्किंग, कोई पीर मिट्ठे दा, कोई लिंक रोड दा, कोई कुतों दा। अस रिक्वैस्ट कीती कि भाई, अज्ज गड्डी निं लाएओ, अज्ज तारकोल पौनी ऐ। ते लग्गे तारां कोल पौंदियां हियां, अस बंदे। हून रातीं बगैर सनाए दे गे, रातीं 12 बजे, 12:30 बजे। युद्धवीर सेठी होरें दिक्खेआ अस। ओह् सानूं पता निं, सानूं निं पता, सानूं कोई मैसेज निं आया युद्धवीर सेठी। नेईं, ओह् एरिया उं'दा गै आंदा, ओह् करी सकदा ना? कदें निं करी सकदे तुस, मिगी, ओह् बड्डे लोक न, करी सकदे न। उं'दी सुनाई उप्पर तक ऐ, साढ़ी सुनाई है निं। असें जो मंगना भगवान कोला मंगना, साढ़े हनुमान दा मंदर सामने, एह्दे कोला मंगना, लोकें कोला मंगना, एह् मंगना असें। ते जि'यां तुसें आखेआ, थुआढ़ी कारपोरेटर ऐ अनीता शर्मा। हां जी। ते उ'नेंगी तुसें सनाया कि एह् ते उसी निं बेचारी पता। अच्छा। उसी निं पता, उसी अनीता शर्मा पता ही निं ऐ। हां, उ'नें कोई, मिगी पता लग्गा, उ'नें डीसी दफ्तर मीटिंग होई, उ'नें रिक्वायरमेंट मंगी डीसी कोला कि थुआढ़ी कारपोरेट केह् बनवाए। उ'नें आखेआ, तारकोल पानी ऐ, मगर हाली जरूरत निं ऐ, मगर जिसलै पानी ऐ, पैह्लें ओह्दी खुदाई करनी ऐ। खुदाई करने दे बाद फिर तारकोल, कि दुकानां उच्चियां रौह्न, 6-6 इंच जां 8-8 इंच। तुसें पता ऐ, कनक मंडी तारकोल पेई, ओह् पूरे पटरी दे बराबर। में आखना अफसर चंगा ही जिन्नै ओह्दा बिल पास निं कीता, उ'नें फिर साइड पर नाली बनाई, फिर ओह्दा बिल पास होआ। असें बी इ'यै करना, असें ओह्दा बिल पास निं होन देना। में बाजार दे चेयरमैन दे नाते हर बंदे कोल 200-200, 500-500 रपेआ किट्ठा करियै ना, एह् में सारी पुट्टी ओड़नी ऐ। लोकें दी फैसिलिटी आस्तै करा जां लोकें मारने आस्तै करा करदे ओ? आओ ना, अफसर गी पुच्छो ना, स्यानी ऐ, मैं तू लंघ, तू लंघ। इत्थै किन्ने लोकें गी परेशानी होग एह्दे पर? मैं इस लैन च सारे लोकें गी परेशानी ऐ। सारे? इस लोक दे अपने तुस कसीनो कोला पिच्छों लेइयै ना, एह् अपना प्हाड़ी घूमने लगे। इस एरिया सारे लोकें गी परेशानी। तुस मेरे कन्नै चलो, मैं तुसें दस्सना। एह् पिच्छे खन्ना मौजूद ऐ, उ'नें बेचारे बन्ना बनाया अपना, बनाया पानी उद्धर ऐ, उ'नें फिर तारकोल, ओह्दा बन्ना बराबर होई गेआ। ओह्दे पिच्छे शर्मा रेडीमेड आह्ला, ओह् बेचारा सवेरे खोदा दा हा। मैं मंदर गेआ, सवेरे खोदा, मैं केहा, "एह् महाराज, तुसीं थुआढ़े सामने।" ओह्दे पिच्छे देख, नाली दा आगे केह् हालत ऐ, इन्नू छड्डो। असीं, मेरी उम्र च नाली बनदे देखी नहीं है, मेरी किन्नी उम्र है? 64 साल उम्र है। अच्छा। ये नाली, ये कभी नाली नहीं बनी? नहीं बनी, नहीं बनी। ये नाली 3 साल दा मैं चंद्रमोहन शर्मा जी, सारे आखिए, जिन्ने बड्डे बड्डे लीडर, सारे मैं बुलाया, ओह् मौका दस्सेआ, "एह् तुस बनाओ।" मैं, "बनाओ कोह्दे कन्नै जी? बनाओ, बनाओ कोह्दे कन्नै जी? बनाओ।" मैं कुछ, मैं सेठी साहब ही नहीं तुसें आखेआ? बड़े बारी आखे दा जी, 11 नंबर कारपोरेटर मासूम ही, मैं नंबर उ'नें करना, उ'नें फोन गै नहीं चुक्कना। अच्छा, ओह् चुकदे गै उ'नें फोन गै नहीं चुक्कना। ओह् फिर आखदा, "10 दिन दा टैम देओ।" मैं उद्धर टैंडर पाई ओड़ेआ, मैं कीते दा टैंडर पाई ओड़ेआ, पर टैंडर कदूं, 3 साल दा टैंडर नहीं पेआ। नहीं, उद्घाटन करने दे बड़ी जल्दी। ओह् महाराज सारे आई जंदे, सारे उद्घाटन सारे आई जंदे। केह् नांऽ थुआढ़ा? सौरभ जी। बोल, बोल, अपनी। अच्छा, सौरभ जी, क्या ये कोई पूछा जनाब, क्या? बात ऐसी है, हम डिपार्टमेंट के साथ भी शाना बशाना चले हैं, हर समय चले हैं। ये बाज़ार एक कल्चर बाज़ार है। हाँ। हर रैली निकलती है, हर कोई आता है, हरास भी इसी को किया जाता है। वहाँ पर नाली बन गई, वहाँ पे ज़रूरत नहीं थी। यहाँ पर नाली चलती है, गाहक खड़ा होता है, पूछता है, "जी, स्मेल बड़ी है आपकी।" हम कहते हैं कि भैया, खाने पीने का काम, इसका गाड़ी निकली है जी गैस वाली, उसकी स्मेल है। म्युनिसिपैलिटी हमारे से ये कुछ पर्चियाँ लेती है सफाई के नाम पे, 200 रुपये महीने के। ये लॉकडाउन में भी कटवा ड्रामा है। करें तो हम क्या करें? जब अंदर पानी जाता है, नुकसान होता है, तो कहते हैं जी, हो गया तो क्या करें, ऊपर से काम है जी, ऊपर से काम है। लोग आते हैं, रिपोर्ट करेंगे, सबकी आंखें खुली है, सब आटा खाते हैं जी। सबको पता है, सबको पता है आटा खाते हैं कि परेशानी क्या है लोगों को, लेकिन आंख बंद करके चलते हैं। ये कौन सा वार्ड नंबर है? सर जी? ये कौन सा वार्ड नंबर है? ये वार्ड नंबर 10 है जी। 10 है? हमारा कॉरपोरेटर, हमने आज तक नहीं देखा कि कॉरपोरेटर हमारे पास आया। अच्छा। हमें नहीं पता कॉरपोरेटर आया भी होगा, मेरी याद में। इनॉग्रेशन तो कर रहे थे ना वो लोग? इनॉग्रेशन तो कर रहे थे रात को। इनॉग्रेशन रात को जी, 11-12 बजे इनॉग्रेशन करता है तो बंदा थक थका के हमारे जैसा तो घर चला जाता है। इनॉग्रेशन में हमें कौन बुलाता है आम आदमी को? जब चुनाव होते हैं तब आम आदमी की ज़रूरत होती है कि इकट्ठा करो इनको। इनॉग्रेशन में क्या, उन्होंने तो एक प्लेट लगानी है, उस प्लेट के लिए बुलाया होगा, वो प्लेट लग जाएगी। इस मंदिर में भी लग गई। इस मंदिर में एक पेड़ होता था बड़ा प्यारा सा, उसमें जहर डाला गया, वो पेड़ मारा गया और उसके बाद यहाँ पे मार्बल डल गया। जो सच्ची बात है, पूरी दुनिया जानती है, लेकिन किसी ने नहीं पूछा वो पेड़ कैसे मर गया। ये बातें कुछ ऐसी। क्या नाम है सर आपका? नरेश गुप्ता। नहीं तो आप क्या कह रहे हैं कि जो समस्या का हल है वो किसने करना है आपका? देखो, समस्या का हल तो सभी को पता है कि जो हमारे कंसर्न, ये कॉर्पोरेशन इलेक्शन हुई है, इसका मतलब ये जो हम वार्ड में रहते हैं, हमारे कॉर्पोरेटर हमें दिए गए हैं, तो हमें अपनी समस्या का हल हम उनके पास लेके जाते हैं। हमारी कॉर्पोरेटर है अनीता शर्मा, उन्होंने हमारे पास आए, हमारी समस्या सुनी कि हमारी ये पहले रिसाइकलिंग होगी, उसके बाद हम इसको ब्लैक टार डलवाएंगे। हमें विदाउट एनी इन्फॉर्मेशन कंसर्न दुकानदार के किसी ने नहीं बताया कि आज रात को यहाँ पे काम होगा। रात को 11 बजे कौन सा काम होता है? चोरों की तरह आए, इनॉग्रेशन की और चले गए। हमारे लिए समस्या का और लेवल और हाई हो गया। जो हमारे अंदर पानी पहले आराम से था ना। केह् नांऽ सर थुआढ़ा? विमल गुप्ता। अच्छा विमल जी, तारकोल ते पेई ऐ, लेकिन जेह्ड़ी असें तस्वीरां इत्थै दिक्खियां न, इ'यां लगदा ऐ कि पानी ज़्यादातर दुकानदारें दे दुकानें दे अंदर गै जाना ऐ। ओह् थुआढ़े कन्नै कोई कंसर्न कीता, कोई डिपार्टमेंट आया पुच्छने गी, कोई कॉरपोरेटर आया, कोई गल्लबात होई कि इ'यां गै तारकोल पाई ओड़े दा? दिक्खो, असें रिक्वेस्ट कीती ही अपने इत्थे दे कारपोरेटर गी कि बाजार च खड्डे न, ओह् भरे जान। और उ'नें ने मेहनत नाल डीसी ऑफिस जा, इद्धर जा, उद्धर जा, जो बी उ'नें दी फार्मेलिटी सी, उ'नें पूरियां कीतियां। बट लुक पौने दे बाद असेंगी एह् होआ, उं'दे नाल एह् बी गल्ल होई ही कि इसी रिसाइकलिंग करो, 6-6, 7-7 इंच इसी छलाई करो सड़के दी, क्योंकि जिस वेले मैं दुकान ते बैठा हा, उस वेले मेरी दुकान रोड लेवल तो 1.5 फुट उच्ची ही। बार बार लुक पौंदे, अज्ज मेरी दुकान 7 इंच, 8 इंच रोड लेवल तो थल्ले चली गेई। अच्छा। और पिच्छे जे जेह्ड़ी एह् बारिश आई ऐ, ओले पे जदूं, अदूं बी पानी सारा लिंक रोड बगैरा दा इत्थै कट्ठा होंदा और एह् नालियां चोक होई दियां हियां, सारा पानी साढ़ी दुकानें दे अंदर गेआ और कुसै ने असेंगी पुच्छन निं आया कि थुआढ़ा कोई लास होआ ऐ जां नेईं होआ। बट चलो, ओह् बी असें कीता। अज्ज रातों रात एह् लुक पेई, असें कुसै ने निं पुच्छेआ। अच्छा। और कुसै ने एह् निं आखेआ कि थुआढ़े इत्थै लुक पौनी ऐ, नेईं पौनी, टाइम लेआ, नेईं लेआ, दस्सेआ। रातीं 12, 11, 12 बजे आए, कुछ नेतागण बी जम्मू दे हे, जि'नें हार पुआए, क्लिपिंग करवाई, ताड़ियां मरवाइयां ते चली गे। कोई निं आया थुआढ़े कोल? कोई नेईं आया। और बीइंग ए बाजार दा साढ़ा इक फर्ज बनदा हा उं'दा कि आंदे कि कि'यां पौनी चाहिदी, कि'यां केह् करना चाहिदा, उ'नें कोई ध्यान निं मारेआ। अज्ज एह् हालत ऐ, में तुसेंगी थोह्ड़ा जेहा ओह् बी दस्सना। एह् थोह्ड़ा एह् दस्सो ना, एह् एह् दिक्खो, में जेह्ड़े फट्टे खरीदी खरीदियै पा दा, एह् दिक्खो जी, एह् पानी आना शुरू होया, पिच्छे लीकेज ऐ, पिच्छे लीकेज ऐ, जेह्दे कारण एह् पानी सारा मेरी दुकान दे अंदर आना। और एह् बोर्ड अज्ज खरीदी लेआंदा में जेह्ड़ा पर्सनली, कि में अंदर कोई इत्थै जेह्ड़ा आऊ, पैह्ले ते उ'नें आंदे डिग्गना, और ओह्दे बाद जेह्ड़ा अंदर ते कुसै ने केह् आना, इत्थै ते जेल्लै पानी आया, सिद्धा स्लोप दे नाल अंदर जाना। एह् थुआढ़ी एह् जेह्ड़ी जगह ऐ, इत्थै ते ज़्यादातर जि'यां उप्पर आह्ला बी रोड ऐ, एह्कड़ी साइड दा बी रोड ऐ, बरखा सारा आग ते पानी ते चौक ही जंदा जी, सारा पानी चौक ही जंदा। असें ओह् जिस दिन ओले पे, असें उस दिन बी दिक्खेआ कि असें किन्ना नुकसान होआ, और कुसै ने निं पुच्छेआ। इक इत्थै साढ़ियां कारपोरेटर न, पता निं केह् नांऽ जी उं'दा, कारपोरेटर उं'दा। अनीता शर्मा। अनीता शर्मा होर आइयां साढ़े कोल, थोह्ड़ा जेहा उ'नें ने साढ़े दुख सुख पुच्छेआ, साढ़ा हाल चाल पुच्छेआ कि तुसेंगी तकलीफ ही, फिर बी उ'नें कहा, "में कोशिश करूं कि थुआढ़ा जेह्ड़ा दुकानदारें दा लास होए दा, कुदरे ना कुदरे कंपनसेट अस करगे।" बट उं'दे बेचारें दे कारपोरेटर दे बस च जिन्ना होंदा उ'नें कीता। और एह् बी पता कि एह् जेह्ड़ी दौड़ भज्ज कीती दी ही कि अनीता शर्मा ने ही कीती दी ही साढ़ी रिक्वेस्ट दे उप्पर कि असें इत्थै खड्डे न बड़े जां कुछ। दुकानदारों की तकलीफ आपने सुनी कि कितने तकलीफ में हैं, कोई पूछने वाला नहीं। डिपार्टमेंट आया और नेता आए, आके फोटो खिंचवाए, उद्घाटन किए और चले गए, लेकिन ये नहीं जाना कि लोग परेशान हैं या नहीं हैं। लेकिन इस वार्ड की जो कॉरपोरेटर है, वार्ड नंबर 11 के कॉरपोरेटर अनीता शर्मा हमारे साथ हैं। अच्छा मैम, ये जितने भी लोगों से हमने बात की, एक तो बहुत ज़्यादा तकलीफ में, दूसरा ये तारकोल डाला गया है, इसके ऊपर कोई आपको जानकारी दी गई थी और उद्घाटन कोई और ही कर रहा था यहाँ पर? दरअसल गल्ल केह् होई कि साढ़ा इक प्रपोजल हा कि ब्लैक टॉपिंग दा, ओह्दे च सारें गी कारपोरेटर गी पुच्छेआ गेआ कि अपने अपने जेह्ड़े बी वार्ड च सड़कां न, ओह् दस्सियां जान ब्लैक टॉपिंग आस्तै। ते मेरे कोल जेई जेह्ड़े आए कि तुस अपने वार्ड दियां सड़कां, में उ'नेंगी आखेआ कि मेरी जेह्की वार्ड दी सड़कां न, बिल्कुल ब्लैक टॉपिंग होई दी ऐ, अच्छियां सड़कां न। पर में चाह्न्नी आं, दुकानदार परेशान न क्योंकि पानी उं'दे दुकानें दे अंदर जंदा ऐ, सड़कां उप्पर होई गेदियां, दुकानां थल्ले न। ते में चाह्न्नी आं मेरा बी तुस एस्टीमेट च रक्खो, मेरा जेह्ड़ा कम्म ब्लैक टॉपिंग दा होए मेरे वार्ड च, ओह् पैह्लें तोड़ियै में करवाई सकां, क्योंकि अगर में एस्टीमेट च रखवाए दा होग ते मेरा एह्दा ब्लैक टॉपिंग दा कम्म जेह्का तोड़ियै होई सकग। कल मी सवेरे जेह्का जेई, साढ़े एडब्ल्यू दा फोन आंदा ऐ कि तुस मैडम जी, ब्लैक टॉपिंग होनी ऐ। में उ'नेंगी आखेआ कि पैह्ले सड़कां तोड़ियां जाङन ते फिर ब्लैक टॉपिंग होगी, क्योंकि अग्गें सड़कां जेह्ड़ियां बड़ियां उच्चियां होई गेदियां, परेशानी ऐ। उ'नेंगी में पूरी गल्ल कीती उं'दे कन्नै, ते ओह् फिर रातीं बेल्लै फोन मी निं आया, मेरे हस्बैंड गी फोन आंदा ऐ कि ब्लैक टॉपिंग करने आस्तै पुज्जी गेदे आं, सिटी चौक आने आं। जिसले तकर में पुज्जी आं ते उद्धर कोई सिटी चौक जे मी कोई मिलेआ नेईं। फिर जिसलै फोन कीता जेई, आखदे, "अस ना पुरानी मंडी कोलू शुरू करी लैते दा कम्म।" जिसलै में पुरानी मंडी आनी आं, मतलब सेंटर वीसी पुरानी मंडी में दिक्खेआ, उत्थै उद्घाटन शघाटन होई गेदा और मी कोई पता निं। और जेई जेह्के साढ़े डिपार्टमेंट कन्नै होइयै पार्टी आह्लें कोलूं जेह्का उद्घाटन करवाया ऐ और ओह् थल्ले तक्कर जेह्की ऐ, सेंटर बेसिक स्कूल तक्कर जेह्ड़ा ऐ, ब्लैक टॉपिंग होई चुकी दी। में उ'नें पुच्छेआ कि एह् ब्लैक टॉपिंग, मेरा मकसद हा कि तोड़ाइयै बनाना ब्लैक टॉपिंग। "नेईं मैडम जी, एह् सानूं पता निं लग्गेआ, ओह् करी गे।" उ'नें कि और नेईं पता लग्गेआ, उं'दी बयानबाजी ऐ कि असें जी, कांग्रेस कम्म निं करदी, असें 32 एमएम दी। और मेरी एडब्ल्यू हुंदे कन्नै गल्ल बी होई कि अगर मी कुतै जरूरत पौंदी ऐ, मी पतली लेयर पाई देई ओड़ेओ, क्योंकि दुकानदार अग्गें ही परेशान न। और मेरी सड़कां टुट्टी दियां ही निं हैन, बिच कोई खड्डा होई बी गेदा होग बारिश कन्नै, पर उत्थै मी पतली लेयर चाहिदी ऐ। और मेरे आंदे तकर जेह्की ऐ ब्लैक टॉपिंग होई चुकी दी ही और पार्टी आह्ले आनियै, मी समझ निं आंदी ऐ कि अगर पार्टी आह्लें गै सारा कम्म करवाना ऐ, फिर कारपोरेशन दी इलैक्शन करवाने दी जरूरत निं। हर जगह जेह्का ऐ, में आखा नी इंडिपेंडेंट। पार्टी आह्ले मतलब बीजेपी आह्ले? बीजेपी आह्ले इत्थै ते में कांग्रेस आह्ले, में तुसें आखां कि अज्ज तकर कोई ऐसा निं कांग्रेस दा कोई आया कि जेह्ड़ा कम्म करवाया। इ'यो न, मतलब तुसें कम्म करने न, फिर तुसें इलैक्शन करवाने दी। अगर साढ़े बिच लोकें गी कुछ काबलियत लब्भी होग ते इंडिपेंडेंट जेह्का गढ़े बिच्चों इंडिपेंडेंट इक कारपोरेटर गी जिताया ऐ, उ'नें कुछ अच्छा लग्गेआ होग, कम्म होआ दे होङन। और तुस दुकानदारें गी पुच्छी सकदे ओ, जदूं बी दुकानदार कोई आवाज़ लगांदे न, सानूं कोई परेशानी आवा दी ऐ, पर में उस्सै बेल्लै हाजिर होइयै, मेरे अपने 10 कम्म छोड़ियै में उद्धर आनी, उं'दी तकलीफ सुननी आं। कोई लाइट दी कोई बी परेशानी आंदी ऐ, में एह् पार्क ही ऐ, 2-2.5 साल जेह्का में इस पार्क दा एस्टीमेट दित्ते दा ऐ, मी समझ निं आवै, सारें दे पार्क बनी गे, इंडिपेंडेंट कारपोरेटर दे कम्म कि'यां रुकदे न? एह् में बाकी वार्डें च ते सुने दा हा, एह् मेरे वार्ड च बी होएआ, मेरा पार्क दा कम्म ऐ, उत्थै बी आनियै मेयर साहब गी 10 नंबर वार्ड ऐ, में आखनी आं, अन्ने बी लब्भा दा होना ऐ कि एह् वार्ड कोह्दा पौंदा ऐ, कि'यां 10 नंबर? हून बी हाल्ली बी इ'यो गाना ऐ कि 10 नंबर वार्ड दा पैसा, मतलब वार्ड दा पैसा कुद्धरों? वार्ड दा पैसा निं होंदा, पैसा गौरमेंट दा ऐ, लोकें दा पैसा ऐ, लोकें दा पैसा आइयै ते कम्म होंदे न, लोकें आस्तै कम्म होंदे न, ना कि अपने नांऽ बनाने आस्तै। एह् ते तुसें दिक्खेआ होना, ब्लैक टॉपिंग निं होई, लोकें गी हरासमेंट होई और दुकानदार इन्ने परेशान होई गे। मेरा मकसद हा कि तोड़ियै में, मतलब, कम्म दा पता ही निं, कम्म है केह् ऐ। उत्थै वाह् वाही कमा दे न कि 32 एमएम दी असें ब्लैक टॉपिंग करवाई ओड़ी ऐ। उत्थै जरूरत ही निं ही, उत्थै तोड़ियै करवाने दी, कम्म दा कोई पता निं ऐ, कम्म दा पता ही निं। 32 एमएम पुआओ जां पाओ 38 एमएम, लेकिन तुड़ानी ही ते ओह्दे बाद पानी ही। उ'नेंगी कम्म दा पता होऐ ते गल्ल करन ना। ओह् ते अपनी वाह् वाही बना दे, अपनी फोटो खचाने आस्तै, अपने नंबर बनाने। एह् निं पता कि दुकानदारें गी अस परेशान करियै जा ने। और डिपार्टमेंट गी चाहिदा, जिसले तक हून मी समझ निं आई, मेरे पुज्जे दे बगैर कम्म कि'यां शुरू होई गेआ। में अगर सवेरे एडब्ल्यू आखे दा ऐ कि मेरे जेह्के वार्ड च कम्म होग, ब्लैक टॉपिंग में रखाने दा मकसद एह् ऐ कि मेरी, और उ'नेंगी में गल्ल कीती ऐ कि मेरे सड़कां ठीक न, पर मेरी जरूरत केह् ऐ सड़कें दी? दुकानदारें दी परेशानी दूर करना मेरा मकसद ऐ ब्लैक टॉपिंग रखाना, ना कि ब्लैक टॉपिंग दी दुकानदारें गी जरूरत निं ऐ, पर सड़कां तोड़ियै उ'नेंगी सड़कें गी डाउन करने दी, दुकानां उच्चियां करने दी जरूरत ऐ। लेकिन मैं अंत बिच थुआढ़े कोला इक ही गल्ल पुच्छना चाहगा, जिन्ने बी, जेह्ड़े बी ऑफिसर हे जां फिर बीजेपी दे लीडर ही हे, उं'दे खिलाफ केह् चांह्दे ओ तुस? कोई कार्रवाई बी होनी चाहिदी? नेईं, में, मतलब, इन्नी पार्टी आह्लें दे उप्पर ते साढ़ा कोई इसलै जोर है निं ऐ, क्योंकि उं'दी अपनी चला दी ऐ। पर एह् ऐ कि डिपार्टमेंट दी ते है ना कि ओह् कि'यां कन्नै, मेरे कोल ते फोटोग्राफ हैन कि ओह् कड्ढे खलोइयै जेह्की इनाग्रेशन करा दे और मेरे होने दे बगैर। और उ'नेंगी जे अगर मेरे कन्नै गल्ल पूरी में कीती दी ऐ कि में तोड़ियै सड़क बनवानी ऐ, जि'यां बाकी सड़कां रुकी दियां न, इत्थै ते कोई ऐसी कोई मसला ही निं हा कि नमीं सड़क। और में आखनी आं कि केह्ड़े जेई एडब्ल्यू ऐसे न, उ'नेंगी लब्भा दा निं ऐ कि सड़क ते साफ सुथरी ऐ, उप्परै होर लेयर चढ़ाइयै चली गे। उ'नेंगी दिक्खो ते सेही, इत्थै जरूरत ऐ जां नेईं ऐ। उ'नें मेरे कन्नै फोन ते करो, "मैडम जी, अस पुज्जी आं, पर इत्थै ते सड़क ठीक ऐ।" में उ'नेंगी दस्सां, और सवेरे दी में दस्सी चुकी दी ही, और रातीं बेल्लै बी दस्सां, पर मेरे आने तक्कर उ'नें मेरा वेट निं कीता। और मेरे आने कोला पैह्लें गै जेह्की ब्लैक टापिंग होई, और जेल्लै में पुज्जी आं, फिर ओह्दे जेह्के अग्गें हा, में ओह्दे बाद ओह्दे कम्म रकवाई ओड़ेआ। मेरे है ही निं ऐ, जरूरत ही निं ऐ। तुस जाओ, जैन बाजार जाओ, उत्थै पूरियां सड़कां टुट्टी दियां न, पर उ'नें कम्म क्यों रकवाए दा ऐ? कि उ'नेंगी तोड़ियै सड़कां बनाने दी जरूरत ऐ, दुकानां थल्ले चली जा दियां। एह् लेयर उप्पर लेयर, तुस बाह्र जाओ, गुड़गांव आह्ली साइड, उ'ऐ मटीरियल यूज होआ दा। एह् सिर्फ अपना पैसा कमाने आस्तै सिर्फ कम्म ऐ, बाकी होर कुछ निं ऐ। कन्नै लीपा पोती बी लोकें गी बी दस्सना अस केह्। हां, और बयानबाजी होआ दी ऐ, कांग्रेस लीपा पोती करदी ऐ, अस 32 एमएम पोआ ने, 32 एमएम। मतलब पता ही निं, कम्म दा पता ही निं ऐ, कम्म दा, क्योंकि कम्म दित्ते दा थोड़ी ऐ, एस्टीमेट ते में दित्ते दा। ओह् तुस कोई बी जाइयै, कोई बी मीडिया जाओ, उत्थै जाइयै चैक करो। वार्ड नंबर 11 दी अनीता शर्मा ने घर लखवाए दा ऐ कि सिटी चौक तो में पूरा लखवाए दा, में कोई सड़क निं छोड़ी दी कि सारियां सड़कां में इस करी लखवाए दा कि हून कनक मंडी आह्ले बी परेशान न, उ'नें बी पिछले पैह्ले कम्म रुकवाई रक्खेआ, लेकिन पिछले साल इन्ने खड्डे होई चुके ते उ'नें ब्लैक टापिंग करवानी पेई। पर उं'दा बी अज्ज तक्कर उं'दा मेरी डिमांड इ'यो रेही ऐ कि मैडम जी, इक बारी तोड़ियै सानूं पवाई देओ। में इस करियै ब्लैक टापिंग रखवाई दी ही, ना कि लोकें गी परेशान करने आस्तै होर उप्पर लेयर बनवाने आस्तै। एह् इ'नें अपनी लेयर चाढ़ी। हून जिसलै बी बारिश होई, लोक ते परेशान, दुकान दे अंदर पानी चली जाना, किन्ना किन्ना नुकसान हो, कु'न एह् गौरमैंट ने आना? कोई निं आंदा, फिर कोई निं दिक्खने आंदा। शुक्रिया। दिवाली के बाद जिस प्रकार से चबूतरा चौक, मोती बाजार, ओल्ड हॉस्पिटल रोड, इन सब में तारकोल का काम शुरू हो चुका है। और कांग्रेस के राज में तो सिर्फ लीपा पोती होती थी। 32 एमएम की लुक आप देखें, पहली बार कांग्रेस के राज के बाद देखने को मिलती है। जब से भारतीय जनता पार्टी की गवर्नमेंट आई है, तब से इतनी मोटी लुक पड़ रही है। मैं मुबारकबाद देना चाहता हूँ अपने इस कॉरपोरेशन को, खासकर अपने जो ऑनरेबल कॉरपोरेटर्स हैं और जितने भी हमारे अधिकारी हैं, सबका धन्यवाद करता हूँ मैं। और पीडब्ल्यूडी के डिपार्टमेंट का और उनके अधिकारियों का, जहाँ भी हम कहते हैं, वो इसी प्रकार से सेवा का कार्य कर रहे हैं। मेरे को लगता है कि आने वाले समय में जो पुराना जम्मू शहर है, ये विकास का एक नया आयाम लोगों के सामने दिखेगा और स्मार्ट सिटी के कार्यक्रम भी आगे चलने वाले हैं। जो विकास का कार्य 70 सालों में नहीं हुआ, भारतीय जनता पार्टी अगले 5 वर्षों में करके सारी राय हमें लगता है कि आप लोग भी रखें कि युद्धवीर सेठी ने जो कार्य यहाँ पर करवाया है और किया है फोटो खिंचवाने का, तारकोल डलवाने का, उसके ऊपर राय रखें कि क्या ये सही था या नहीं था। जरूर राय रखें और देखते रहें दैनिक सवेरा समाचार। मुझे और मेरे सहयोगी राकेश खजूरिया को दें इजाजत। नमस्कार।